सारंग और बिलाईगढ़ जिले के बिलाईगढ़ ब्लॉक की तीन ग्राम पंचायतों घोघरा, पीपाडुला और कोट के सैकड़ों ग्रामीण प्रधानमंत्री आवास योजना की पात्रता सूची में गड़बड़ी का आरोप लगाते हुए कलेक्टर कार्यालय पहुंचे। देखिए रिपोर्ट। ग्रामीणों का कहना है कि सर्वे सूची के बावजूद बड़ी संख्या में पात्र हितग्राहियों के नाम सूची से गायब है, जबकि अपात्र लोगों को लाभ दिया गया है। ग्रामीणों ने निष्पक्ष जांच कर दोषियों पर कार्रवाई और पात्र परिवारों के नाम जोड़ने की मांग की है। घोघरा पंचायत के ग्रामीणों का आरोप है कि सर्वे सूची में 265 लोगों के नाम थे, लेकिन अंतिम सूची में केवल 108 नाम ही शामिल किए गए। उनका कहना है कि गरीब और बेघर परिवारों के नाम काट दिए गए, जबकि जनप्रतिनिधियों और उनके रिश्तेदारों को लाभ मिला है। पीएम आवास के समस्या लेके यहाँ आए हन कलेक्टर ऑफिस, हमन विधायक करा भी गे रहेन, हमर समस्या के समाधान नहीं हो पात हे। ये समस्या ला हमन कलेक्टर ला बताबो कहिके हमन यहाँ कलेक्टर ऑफिस आए हन। समस्या का है आप? हमन ला पीएम आवास, हमर गांव में 24 तारीख के ग्राम सभा के बैठक रहिस, उहाँ सिर्फ सरपंच द्वारा हमन ला 108 झन के सूची के नाम, तो वो हमन ला बताइस कि 108 झन के नाम आहे, बाकी के ह निरस्त हो गए हे, मान लीजिए काट दे गए हे। बाहर कमाए गए हैं तो मोला सुजाता ह बोलिस कि तुहर नाम आ गए है कहिके, सुजाता रत्नाकर ह। फिर ओकर बाद आए तो मोर सर्वे में फोटो खींचिस, त पैसा दहा तभे तुहर नाम ल जोड़वाहा कहिस। त मैं अभीच कमा के आए हूँ, मोर पास नहीं है पैसा बोले, त मोर नाम ह कट गए है। और मोर 265 वाला मोर नाम में सूची रहिस हे, ओमा मोर नाम ह नहीं है। अउ जेमन के मतलब 108 जने आए हैं ना, तो मन के पूरा परिवारेच के डाल दे, ओकर बहनी मन के भी डाल दे हवय। ये आप मन सुजाता कोन हे, का है? सुजाता रोजगार सहायक है। कतका पैसा के मांग कर रही? 500। दे रहा आप मन? नहीं दे मैं, तो मोर नाम ह कट गिस एकरे वजह से। अच्छा, और आप ही मन से मांग करे कि और भी ग्रामीण मन से? अउ गांव मन के भी मांग करे हव, बहुत झन सुनाई दे हव, दे भी है, मैं नहीं दे तो मोर ह कट गए है। वहीं पीपाडुला पंचायत के ग्रामीणों ने भी सरपंच, सचिव और रोजगार सहायक पर लापरवाही के आरोप लगाए हैं। ग्रामीणों ने दोबारा सर्वे कराने और पात्र लोगों को आवास योजना का लाभ दिलाने की मांग की है। आवास के सूची में अधिकतर ग्रामवासी मन के काट दे हे। एमे कहीं ना कहीं सरपंच, सचिव, पंच सभी के हाथ हे, काबर कि ओमन अपन जो घरेलू रिश्तेदार हे ओमन के नाम ला निकाले हे और जो लायक हे ओमन के दे नहीं हे। काकरो यहाँ गाड़ी हे, चार चक्का हे, घर लेंटर हे, सरकारी नौकरी हे, सभी ला दे गए हे, लेकिन हमन जे पात्र हन तेमन के नाम ला काबर काट दे गए हे? आज यही शिकायत ला लेके हमन कलेक्ट्रेट में आए हन, जिला सारंगढ़ में, जेला हमन आज जमा करे हन। तो सीओ सर ह सांत्वना दे हे कि सर्वे सूची ला फिर से हमन देखबो, है ना। तो ओमे हमन ला सभी झने ला आश्वासन दे हे कि आप लोग ले लेते हैं इस फॉर्म को, लेकिन सभी का नाम देखते हैं, जिसका भी लायक होगा उसको देंगे करके। वहीं कोट ग्राम पंचायत के ग्रामीणों का भी कहना है कि सर्वे में नाम होने के बावजूद अंतिम सूची से उनका नाम हटा दिया गया। पीएम आवास योजना के लिए हम मन के नाम ला जारी किया जाए करके, एकर लिए मैं आए हूँ। अभी जारी नहीं होए? नहीं जारी होए। किया गया रहिस हे, सर्वे में कराए रहा आप मन? हाँ, सर्वे कराए रहिस हे, आँखी के स्कैन भी करवाए रहिस हे। सुशासन में मैं दू ठा गाँव के में, मोर गाँव ग्राम पंचायत में मैं आवेदन लगाए हूँ। सुशासन में ग्राम पंचायत झुमका में मैं जाके आवेदन लगाए हूँ कि मोर बेटा ला आवास मिले जाए, मोर से वाला खाथे कके। ये पूरा ग्रामीण मन के हिसाब से बताओ, काकर काकर नहीं मिले? अभी सूची जारी होइस, ओम जारी नहीं होइस आप मन? सूची जारी है, मतलब ओमा ना नाम ला नहीं बताते, ये कटे है कहथे, कहाँ जाते हैं तुमन जावा कहथे, जो रोजगार सचिव हे ते अउ सरपंच। बस अतके बोलथे वे कि ओला मैं कहे हाँ, 250 आदमी के नाम ला बताए हाँ, मैं कहे ग्राम पंचायत में कहे सुशासन के दिन कहे, मतलब 24 तारीख के बैठक में, त ग्राम सभा के बैठक में कहे, त बाकी आदमी जो कटे है तेला कैसे नहीं बताता कहे। कतका झन के कटे लगभग? मतलब 64 आदमी के कटे है। हाँ, उतका के ला नहीं बताते। अउ मतलब 314 आदमी के पूरा आँखी के स्कैन करे गे हे। अउ जो आँखी के स्कैन करे गे हे ना, ते व्यक्ति मन ले लेके मोरे घर मा, माटी के घर मा, वो जाके स्कैन करे हे अउ फोटो खींचे हे। अउ हर व्यक्ति जगह ले 500-500 रुपया ले हे। जैसे कि मोर बेटा के आँखी के स्कैन करे हे, ओकरो जगह 500-500 रुपया ले हे। वो जो भूतियार राखे रहिस दू झन, नरेंद्र खटकर अउ ओला का जो बोलथे, अजय यादव। अब जो सरपंच के ओकर भतीजा हे अउ ओकर बेटा हे, वो चारों झन जाके 5500 रुपया ले हे अउ मोर बेटा काकी के स्केच करे हे। अब मैं ह आवेदन लगाए हंव सुशासन म जाके, तब भी से मोर बेटा के नाम ला ओमन काट गे हे कके बोलाथे, जहाँ जाबे तहाँ जा कके बोलाथे भी। अब मैं वार्ड नंबर के पंच हंव, 2 के। लगातार बढ़ते विरोध के बीच अब पूरे मामले की निष्पक्ष जांच और वास्तविक पात्र हितग्राहियों को योजना का लाभ दिलाने की मांग तेज हो गई है।